तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर फ्री फायर के चैनल में। और मैं आज फ्री फायर खेलने वाला हूँ। ये चैनल में मोर फ्री फायर के वीडियो आ सकथे। ते का माखुर, हाँ, तो संगवारी हो, स्टार्ट करे से पहले हमन माखुर खा लेथन। एक ठो गाना आप मन ल सुनाना चाहूँ, जेमे साथ देही, बीट बॉक्सिंग के साथ में होगा। आज थोड़ा पास आ जाइए सर। बीट बॉक्सिंग के साथ हवे हमारे ज्ञानेश कौशल, जो बहुत ही बड़े छत्तीसगढ़ के हीरो, अरे हीरो। चल रेडी, एक बार माखुर। ले ना भांचा, तहू खा ले। चलो। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, झूपत झूपत या। फिर से, फिर से। अरे यार, बीट में तो क्या है, मैं थोड़ा सा वो हो गया था ना। हाँ, फिर से माखुर, एक बार फिर माखुर खाते हैं। ये ले ना भांचा। आमा पान के पतरी, करेला पान के दोना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना। आहा, कैसे लगिस माता गाना है? ठीक है, हाँ, तो स्टार्ट करथन। संगवारी, मैं एकदम नुबड़ा प्लेयर हों, तेकर सेती ना मैं CS rank खेलता हूँ, ओनली CS rank. और एक ठो कारण ये भी हरे कि ना, मतलब बोले जाए तो, एक मिनट रुक, बताऊँ। एक ठो कारण ये भी हवे कि मैं ह ना फ्री फायर एकर सेती खेलता हूँ, सॉरी यार, मतलब CS rank, काबर मैं PC player हरों, मैं साले हाई फाई ग्रैंड मास्टर के मन ह ना आथे, तेकर सेती नहीं खेलों मैं यार ओला। ये ह बस मजा लो और देखत रहो, कोई दिक्कत नहीं इसमें। तो देखथन, अबे, चढ़े चले नहीं सकत हों, का मतलब यार? कई लड़की बम हे रे, एकरे पाछू पाछू जाओं का रे? आय, सुन तो रे गोरी। आओ रे आओ सखा बंधु कहाँ हो? ऐसे मरे मारहूँ, देखत रहो, बाप पुरखा म कभू मार नहीं खावे। कहाँ हो बच्चों? आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। कहाँ हो तुम लोग? मुझे लग रहा है इन लोग ना सब चढ़ गए होंगे ऊपर, या फिर यहीं खड़े हैं का रे? यहाँ कोई नहीं, मैदान खाली है। वही तो, वही तो दिख गे मोला, एक झन दिख गे। और इसको लगाते। सब बढ़िया भांची। यहू तो का मतलब के यार, मैंने ये तो हमर सगाई जी। सब बढ़िया भांचा, कैसा लगा मेरा मजाक? नीचे, नीचे। एती नीचे चल दिस का वहाँ? Double kill. कोई बात नहीं, दो किल तो मोर मिल गए। आमा पान के पतरी, करेला पान के दोना हो, जे जे आघू आही तेला कस के धुनो हो। ए वो भांचा, ये देला प्रपोज करके देखों का? सुन ना, ओए, मोर माइक ऑन है, देख सकत हो तुमन, ओए, कहीं दिखत हस होते तो बम वो, मोर सन बिहाव, बिहाव नहीं, मतलब, इसने नहीं, खेली खेला नहीं यार, करबो का? Only game rush play. तोर भांची कैसे? सब बढ़िया। First blood. एक झन भांचा एती जैसे। अउ कोन है रे मोर साथ? Double kill. कोई दिक्कत नहीं यार। एक झन अउ ककल खोजे लागही, ताकि मैं ओकर धनिया बो सकों और, मतलब ओकर पाँव पर हूँ। रुको एक मिनट, इमोट देखाहूँ ओला। वाह, यहाँ से वहाँ कूद सकते हो का? तो ए भांची, ए डार्लिंग, सुन ना, ओए, सुन ना, सुन ना, ओए, आना, आना, कना ना, ओए, आना, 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 कना ना, दीदी, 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 लुक, लुक, मैं आपको टाइम थोड़ा सा कह ले। ए घर में जाबो, ले चल ले, कहाँ जिहाँ जाए कबे तिहाँ जाऊँ रे तोर पाछू पाछू। अबे, वहाँ नहीं। वो नहीं कूदेगा यार। मैं जानता रहूँ कहाँ हावे, चल, मैं जानता रहूँ। वो हावे एदे घर में। ये, कोई भी मार दे। अतना पन तो भगवान भी मिल जातिस, अतना खोदे में, अतकी बड़ जगह में। पक्का ऊपर में बंदा है। काल एलिमिनेट हो गया वो। हाँ। तो मेरे पास गन लेने के लिए ये है और मेरे पास तो ग्लू वॉल फुल है, तो फिर ये ले लेता हूँ। और ले लेता हूँ मैं, हाँ, एक ठो कुंदरा। लाली लाली फीत, नहीं, लाली लाली चुनरी ले लेबो, फीता संग में फुंदरी ले लेबो। अरे, तीन झन आहे गा बेचारा मन, मैं इतना बड़ा पीसी प्लेयर यार, है नहीं। बेचारे लोग क्या है मेरे सामने, भले मरता हूँ अलग बात है, रैंक नहीं खेल पाता, वो अलग बात है, भांचा वाला मत बताते हैं। सब बढ़िया भांची। First blood. चल दे देता तोला। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं। ओके, I love you भांचा, thank you कहे तेकर बर। यही तो हाबे। अबे मजाक करत रहे मैं तो। अबे एती आ रहा है, मैं मार, मार, मार जा। मैं यहाँ तो भाई नुबड़ा सोचत रहे ओला यार। नहीं, इस गेम में मजा नहीं आ रहा है, कोई मजा नहीं आ रहा है एकदम ना। टक्कर का गेम होना चाहिए, टक्कर का। तब अब देखना, रश गेम प्ले दिखाता हूँ। कौन है? First blood. Double kill. तो हमारे यहाँ 8 किल के साथ लॉबी में चलते हैं।